जी प्रणाम। हम पृथ्वीराज पासवान अपने के बीच एगो मघी कविता लेके अलियन हैं। अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और आगे बढ़ेथिन। धन्यवाद। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, सरकार के अगर तलवा उहो चाट लेथिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, सरकार के अगर तलवा उहो चाट लेथिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल। अगर सरकार के जी हुजूरी में बेजमीर हो जथिन हल, अगर सरकार के जी हुजूरी में बेजमीर हो जथिन हल, तो आज बरबर जी या डॉक्टर कफील जेल में नए अमीर हो जथिन हल। वाहवाही सरकार के लेके माथा में उहो साट लेथिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, तरक्की के फसल उहो काट लेथिन हल। बरबर जी गरीब के आवाज़ उठेलखिन हल, बरबर जी गरीब के आवाज़ उठेलखिन हल और डॉक्टर कफील गरीब के इलाज केलखिन हल। ये दुनू गरीब गुरबा के जगावे के काम स्टार्ट केलखिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, तरक्की के फसल उहो काट लेथिन हल। अनुराग ठाकुर, कपिल मिश्रा, गोपाल बबुआ सच्चा देशभक्त हो गलन। अनुराग ठाकुर, कपिल मिश्रा, गोपाल बबुआ सच्चा देशभक्त हो गलन। ये लोग भड़काऊ भाषण, भड़काऊ बात, गोली चला के भी सेफ हो गलन। ये सब कानून के रखवाला, सरकार के चट्टू लाट हो गलखिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, तरक्की के फसल उहो काट लेथिन हल। जिनका होना चाहिए देश सेवा में सलाखों के पीछे हो गलखिन, जिनका होना चाहिए देश सेवा में सलाखों के पीछे हो गलखिन। फरेबी सत्ता के शिकार संजीव भट्ट भी हो गलखिन, जिनका होना चाहिए देश सेवा में सलाखों के पीछे हो गलखिन। फरेबी सत्ता के शिकार संजीव भट्ट भी हो गलखिन। राज की कहियो सरकार के सच्चाई के सीना चाक कर देलखिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, सरकार के अगर तलवा उहो चाट लेथिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, सरकार के अगर तलवा उहो चाट लेथिन हल, सरकार के तलवा उहो चाट लेथिन हल। तरक्की के फसल उहो काट लेथिन हल, तरक्की के फसल उहो काट लेथिन हल। धन्यवाद।